एक्चुअली ट्रेलर भी वैसा काटा है ना कि जो सीन मैं बताऊँ। तुम उधर अपने कैमरे में देखो ना। हाँ, ठीक है, बताओ। खड़े नहीं होना है फ्रेम। ये असंतुष्ट काबर थे? देखा नहीं, अरे पिक्चर में उसने है का? खारून पार में? संतुष्ट मतलब सेटिस्फाइड। नहीं। असंतुष्ट। हाँ। ओ, धरो बोल, छोड़ के चिल्ला के भाई। कैसे? आदमी हो। ए भाई, इंटरव्यू चलत हे, का चलत हे, ओला बताओ पहले। अगर मैं बोलूं, अबे चुप, तारीफ करे। ये जो एनर्जी है, ओला शांत रखना पूरी पिक्चर भर में। ये देख, ये देख। ये दादा। अरे यार, पप्पी। माँ कसम, ये पप्पी करथे। भैया, she's single. Kharun पार में बात नहीं हुई हमारी। Did I interact with any single person? I was quiet enough. Shooting has been started. I'll done my job. I'll get back to home. चलो, दर्शकों को ये पता लग गया कि छत्तीसगढ़ी सिनेमा में काम करते हैं, उसको अंग्रेजी आता है। बोला, शुरू करने देगा भाई? तीसरे फ्लोर पे। करने देगा? नमस्कार, अरे शुरू करने दो भाई। नमस्कार, जोहार, मोर नाम है देवेश तिवारी। ये खारून नदी है, तेकर ओपार एक कहानी है। और वो कहानी में सस्पेंस, मतलब ट्रेलर देखे के बाद ऐसे लगत है मोला कि ये मोर संगी क्रांति दीक्षित, ये पुलिस है, धन क्रिमिनल है कि का, ये समझ में नहीं आत है कुछ। अउ ओसने बाकी कलाकार मन है, ये राया है, राया बहुत खूबसूरत हीरोइन अभी अभी लॉन्च होए है छत्तीसगढ़ी सिनेमा मन में। अउ गाना वाना मन धमाल मचात है, सिनेमा में का करही तेकर बारे में बातचीत करबो। अब ये नमूना बैठे हे चश्मा वाला, ये मोर दोस्त विशाल, मोर संगी है, मोर क्लासमेट है, हमन दोनों संग में पढ़े हन। अबे शिशु विशाल मंदिर, शर्मा। तिलक नगर में। शर्मा कहेच नहीं हो तोला मैं यार। ले, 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 ठीक है, शर्मा के बोल देगा। हाय। तैं अतका असंतुष्ट आदमी है दुनिया में। नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। मोर नाम है एवरग्रीन विशाल शर्मा और मोला एंते तंते लगा मैं जोड़ेच नहीं हूँ, दर्शक देख ली और होही त मैं खुद कट कर दहाँ अपन आप ला सही साबित करे बर। एक अच्छे जुझारू जिंदगी में ना ठाड़ ठाड़ बहुत मजा ही। ठाड़ ठाड़। यार क्रांति भाई, तोर मैं देखे एमा बड़ा सुंदर कैरेक्टर है, ऐसे दिन भर सीरियस घुघुआ कस मुंह बनाए। भाई वो का है ना, जो डायरेक्टर है पिक्चर के, दिव्यांश साई भरत, वो मन के वीडियो रखे हो। ती पाए के बड़ा बड़ा फोटो डाले। और एवरग्रीन विशाल। आप का करत हो पिक्चर में? ये संतुष्ट आदमी है, पक्का पिक्चर में भी उसने होही। बता भाई, का पूछत हे? हाँ। का करत अभी सुत के उठ के आया था इसका। तो हाई, हाई करके बहुत अपन कुछ कर, सिर्फ सुत उठ के। बहुत कुछ चीज, चीज करके आया था। हाँ, गा। खारून नदी में नहा के आ जा रहे थे, कर लेते हैं। हाँ, नदी में नहाए में पर वो नहीं, ये पिक्चर में का करे, चलो बता ना। काय पिक्चर में? ये पिक्चर में, खारून पार में। खारून पार। अच्छा, खारून पार। खारून पार। प्रकृति की बैलेंस। 12 सितंबर के आत हे भाई, नजदीकी सिनेमा घरों में। अउ खारून पार एक ऐसे कहानी है, जेमा जेन कलाकारी बर मोला चुनिन, जेन कैरेक्टर बर, ओखर नाम है विवेक। अउ विवेक बढ़िया आदमी है, विवेक बेहतर व्यवस्था बनाए वाला कैरेक्टर है। विवेक गलत में गलत नहीं, गलत में सही करे वाले आदमी है। दैनिक समस्या या आम आदमी या ऐसे लोग बाग मन कहिथे कि ऐसे का कैरेक्टर है जेला मैं 50 रुपए के टिकट, 120 रुपए के टिकट या 180 रुपए के टिकट या रिक्लाइनर में बैठ के 600 रुपए के टिकट, संडे के 900 रुपए के टिकट कटा के ये पिक्चर ला देखूं और मैं का ओमा ले बाहर लेके आऊं। त मैं अपन आप ला बहुत लकी मानता हूँ कि इनसाइड मी टीम कंपनी मोला विवेक के कैरेक्टर बर लिस, जेमा मोर पास एक्ट के अलावा drama, pure drama, pure world cinema drama के अलावा मोर पास कुछ नहीं रहिस हे। अउ जब आप मन के अंदर चंचलता, आप मन के अंदर परिपक्वता, वो दक्षता, वो कैलिबर रहिथे, त आप मन थोड़ा, पर दिव्यांश, साईं भरत सर मोरा कंट्रोल करिन, मोरा एनर्जी ला जतका जरूरत रहिस हे ओतका ही लीन। और ए दारी फिर जैसे वैदेही मा अलग, नोनी के अनहोनी मा अलग, दंतेला जेन चलत हे ओमा अलग, ए दारी शिक्षक के कैरेक्टर। शिक्षक ऐसे जेन सैलरी बर नहीं है, 20,000, 20,000 गवर्नमेंट जॉब पा गए हो, अब शादी हो जाही, ऐसे ओखर सोच नहीं है। सैलरी बर नहीं पढ़ाथे बच्चा मन ला, जब वो पढ़ावत है ना तो ओखर दिल जीतत है और बच्चा मन के इंटरेस्ट ला पढ़ाई तरफ मोड़त है कॉमिक्स असन। काश मोरो टीचर मन सरस्वती शिशु मंदिर या जौन भी जगह में पढ़े हो, ऐसने होतिन, डरातिन नहीं, पढ़ातिन। रे नहीं यार, उसने प्यार बोलथस। नहीं रे, मैं जानत हूँ ना रे भाई। त मैथ्स बर है ना? ये नहीं, हाँ, त ये विवेक जेन कैरेक्टर है एमा, वो ह एंजल है, वो ह दूसर मन के व्यवस्था बढ़िया बनाए बर आए है। और लोग बाग मन, मैं वादा करत हूँ, जेन जेन थिएटर ले बाहर आही, कोनो पारुल ला, कोनो विवेक ला, कोनो सर ला लेके अपन साथ बाहर आही। त इनसाइड मी कंपनी के बहुत बहुत धन्यवाद, ऐसे उम्दा कलाकारी करे के मौका देइस मोला। Thank you. राया, अभी एक बातचीत होत रहिसे थोड़ा देर पहली, छत्तीसगढ़ी समझ में आथे कि नहीं आए? हाँ, वो समझ में आथे, मैं बोले बर प्रॉब्लम होथे। अरे वाह, बड़ा क्यूट छत्तीसगढ़ी गोठियाइस यार। हाँ, अच्छा लगिस भाई सुन के। ले, ले, गोठिया दे। ता एल्सा करा बात होत रहिसे, बड़ा रेबेल टाइप के कैरेक्टर है, ओकर बतात रहिसे सिनेमा में। हाँ। है ना, बागी टाइप के। हाँ, हाँ, हाँ। तोर किसना है? मैं एक प्रोफेसर हूँ। अच्छा, बढ़िया। मूवी में हूँ। हाँ। और मेरे पति से बहुत घबराती रहती हूँ मैं। हाँ। आपके पति भी हैं? यही तो है जिन्होंने पति का रोल किया है। तुमन सिनेमा में आने आने दिखता है यार, मतलब वहाँ स्क्रीन में। वो अलग बात है। हाँ, एक्चुअली ये बंधक बनाइस हे लगत है ट्रेलर देख के। हाँ, मोला बंधक बनाइस हे। है ना? नहीं, कोई बंधक बंधक नहीं बनाए भाई, अतना प्यार करता हूँ, नवा नवा बिहाव हो गया। अच्छा, वो रानी सब जन रानी, रानी, तहूँ रानी कहा, यहू रानी। हाँ। मैं एक बार भी रानी नहीं कहा, मैं भाई, जानते एक नहीं देख, समझ बात ला। पारुल मोर घर में, एकर कैरेक्टर के नाम पारुल है। ये मोर बीवी बन के आ गे हे। अब बारी रानी के। गजब। तो काहे भाई, ऑन स्क्रीन मिलथे ना, ऑफ स्क्रीन कुछ नहीं मिले भाई। तो तोला हवस के राजा दिखाया क्या सिनेमा में यार? हैं? ट्रेलर तो ऐसे आँखी ल बड़े कर करके गाड़ी चला चला तो साइड देखत हस। हाँ, ट्रेलर में तो ऐसे ही लगत हे मोला। तो ये पिक्चर के लीड कौन है? काबर चारों पांचों सब तो कलाकार हैं। एला पूछ, बताई, बता। ये पिक्चर के लीड है क्रांति दीक्षित साहब। और क्रांति दीक्षित साहब लीड करत हे। दू ठन हीरोइन क्रांति, आप देख, आप हाँ यार, दोनों हीरोइन अगल बगल यार। सुन ना मोर बात ला पहले, तो सुन, सोच बढ़िया, देख ना एला। हीरो हीरोइन काखर बाजू में है। देन दू पीछे खड़े, लीड स्पॉट है पिक्चर के। चाय पानी जतका भी, लइका मन ला भी दौड़ाए, बड़े बाल वाले अतका दौड़ी सब, ये आही देखबे ओकर बाल छोटा हो गए। हाँ, देखे हैं, देखे हैं, देखे हैं। अउ इनसाइड मी कंपनी एला हीरो बनाथे। काबर कि क्रांति ला। कलाकारी अब मोला लगथे परिपक्व हाथ में होना चाहिए, ते सबसे सीनियर आर्टिस्ट। हाँ। अब हमन पीछे सीखत हन, ऐसे वाले पूरा कहानी। वैसे उम्र में 2 साल छोटे ओकर से। 2 साल बड़े छो। ठीक। सबले बड़े हो, हाँ? हाँ। एकरे बर अपन नाम एवरग्रीन रखे हैं ना? हाँ। जवाने च रहो। हाँ, सदाबहार। सदाबहार। जवान मोला तोर प्यार रखथे। मैं तो मोर में कहाँ दम रखता है। क्रांति भाई, कतेक कठिन रहिस हे ये रोल? बहुत ज्यादा, बहुत ज्यादा भाई। अब तक जितना पिक्चर करे हों ना, 30, 35, 40 पिक्चर जो भी करे हों, सबसे ज्यादा कठिन चैलेंजिंग रोल यही वाला रहिस अभी तक में। हाँ, बहुत तकलीफ वो हर पिक्चर के शूटिंग के बाद उसने बोलता है इसका कि ये मैं चैलेंजिंग रहिस हे। लेकिन सच में ये पिक्चर बहुत कठिन है। अबे, अतका ठाठ ठाठ सच नहीं बोला। नहीं, मैं बोलता हूँ भाई। के जवाब दे। मैं बोलता ना। हाँ, एकर पहले जब हम दस्तावेज में, ओला चला लेबे, सरकारी अफसर, एमा सरकारी अफसर कर रहे हैं। एमा चला देबे। है ना? हाँ, जोड़ के सरकारी अफसर कर रहे हैं ना? हाँ। अतका चैलेंजिंग रोल। हाँ। अच्छा, बड़ा तारीफ करे पड़थे डायरेक्टर है ओकर, साईं भरत सर के जोन स्टाइल है काम करे के, जोन पूरे याद करके रखता का तुमन यार? दर्शक हमन लगत हे कि यार एक ही चीज को बोलवाते हो भैया, अरे मैं का कर रहा हूँ, नवा डायलॉग नहीं मारत हे तो। अरे सही में चैलेंजिंग रोल है भाई, जाके देख ना 12 तारीख के, समझ में आ जाही तोला। सही में चैलेंजिंग। एकदम बहुत ज्यादा चैलेंजिंग रोल है भाई। चैलेंज मतलब समझे नहीं। बहुत ज्यादा चैलेंजिंग रोल बीच में लगाए हैं, काहे चीची चैलेंज? हमन लोग फोटो के स्पॉट लगे दो, दो हीरोइन तोला दे। फोटो को तो बता दो ना भाई, ओकर वीडियो रखे हो ना, फोटो लगाए हो। हाँ। फोटो के वीडियो। कैसे लगिस, मतलब दिन भर डर डर के एक्टिंग करना? डर डर के एक्टिंग करना नहीं, नहीं, मतलब कुछ कुछ सीन्स वैसे हैं, पर अच्छा, ये बता, पिक्चर मुस्कुराए से एक आध बार पूरे फिल्म के दौरान क्या? ये बहुत अच्छा, नहीं, आपने सवाल अच्छा पूछा है। मैं भी याद कर रही हूँ कि पूरी मूवी में मैं स्माइल की भी हूँ या नहीं। क्योंकि तुम्हारे चेहरे पर डर दिखाई दे रहा है। हाँ। पति बहुत क्रूर जैसा दिख रहा है। वो क्रूर। है ना? क्या क्रूर है? क्या क्रूर है? कुछ असली में नहीं कहाथे, असली बुरा अरे नहीं भाई, पति ला कहाथे वो हा। और पति के नाम जानथस वो पिक्चर में, एकर नाम पारुल है, एकर नाम विवेक है। हाँ। मोर नाम जानथस पिक्चर में? क्रांति। क्रांति है। तै तो अपन नाम ले एस्टेब्लिश कर रखवा है, नाम ले तोर। मैं नहीं रखे भाई, ओमन रखे ना। मैं दोस्त है नहीं तो मैं रोक देता हूँ। ए विवेक, ए अपन नाम विवेक के जगह एहू बोल सकत रहिस, विशाल मोर नाम रख दे बोल के। अंदर रखे रहिस, मना करिस। अच्छा। हाँ। विवेक नाम अच्छा लगथे तोला? अबे अंते तंते गोठियाथे तहूँ साले। ओखर इंटरव्यू में ना लोग बाग मन आए बर मरत हे। हाँ, ऐसे का? हाँ। अच्छा, ठीक है। वो ठाड़ ठाड़ गोठियाथे। हाँ। तो ऐसे कोनो भी सुगर कोटेड फैब्रिकेटेड आंसर झन कर। ओके। एकदम सच बोलबे, मस्त आदमी हो। हाँ, तो जान के मोला मत बता, मैं जानत हूँ, मोला वो दोस्त है। मैं जानत हूँ, कतका रे, ये उरे इस का रे, सरस्वती शिशु मंदिर। ए, नहीं, ए, वो कविता वाला मंच वाला दोस्त है कविता मंच वाला दोस्त। एके मंच में। मोर बादे तो आई होही। हाँ, बाद, बाद। तो राया, तोला माने मारत वारत भी का? नहीं। खाली आँख के डर है। इधर, इधर। हाँ, हाँ। सहमे सहमे दिखत हस सिनेमा में तैं। हाँ, सहमी सहमी, क्योंकि है ही मैं ऐसे, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ सीन में। पर आप देखना वो मूवी, आपको समझेगा। मैं वो ट्रेलर के आधार पे बात कर रहे हैं भाई। हाँ, मैं समझ रही हूँ, आप ट्रेलर के आधार पे बात कर रहे हो। उन्होंने एक्चुअली ट्रेलर भी वैसा काटा है ना कि जो सीन में, पर हाँ, मुझे अब याद नहीं आ रहा मैं कब मुस्कुराई थी फिल्म में। नहीं मुस्कुराई हो? थोड़ा सा नहीं। चलो, करके दिखाओ, चेहरा एक बार बनाओ वैसे ही, सीरियस वाला, डर वाला। डर वाला, बहुत घबराई हूँ सर। नहीं, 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 कैमरा के सामने। नहीं, नहीं, नहीं हो पाएगा मेरे से ऐसे एक्टिंग। नहीं, मैं देखना चाह रहा हूँ कि तुम उधर करो, मैं बता रहा हूँ कैसे डरना है। हाँ। क्या, कैसे डरना है बताओ। तुम उधर अपने कैमरे में देखो ना। हाँ, ठीक है, बताओ। खड़े नहीं होना है प्रेम। ये यही किया है आपने ये तो क्लाइमैक्स के टाइम, ये तो ये किया है। हाँ। ये तो ये किया है फिल्म में। हाँ। मैं सिर्फ, और अच्छा, घबराना भी कैसा ना, साई सर बड़ा सटल चाहिए रहता है उनको, रिएक्शन, एक्सप्रेशंस। तो एक बड़ा अच्छा सीन है मेरा और सर का, और बड़ा गिव एंड टेक वाला था, सर को शायद याद होगा। तो उसमें मैं ना शायद से थोड़ा ज्यादा डरने लग गई थी, तो सर को वो डर के दिखाओ ना एक बार, मैं वही चाह रहा हूँ, तुम्हारा चेहरा भी, मुस्कुराते दिख रही हो सिनेमा में, डर रही हो। डर। कैसे डरते हैं सब? डरो, डरो। ये बहुत अच्छी चीज है, पता है? डरो बोल रहे हैं, जोर से चिल्ला के भाई। कैसे? तुम डर ही नहीं रही, तो डरा के तो मेरे को बाद में रियलाइज हुआ, इतने जोर से चिल्ला दी। नहीं हो पाएगा यार मेरे से। बहन, डर के दिखाना। का एक्टिंग कर रहे थे? कैमरा लगे है। अरे, एक्टिंग तो और पैसा डालो अकाउंट में तुरंत। अच्छा, बिना पैसा तुम मुस्कुराओ तो डरोगे भी नहीं? नहीं, मतलब, नहीं हो पाएगा मेरे से। नहीं, वो सामने मैं चाहिए ना, तब तो डर। ले, चल, चल। नहीं, तो नहीं। वो प्रोफाइल आ जाए ना सामने। और ये सवाल पास, और पूछिए प्लीज। लोग बताओ। This is nice. Interview में चाहते हैं कि जो लोग बैठे हैं वो मुस्कुराएं। यहाँ लगातार मुस्कुरा रही है, मैं चाह रहा हूँ थोड़ा डर के भी दिखाएं, जो सिनेमा में दिख रहा है। डर नहीं पा रहे हो आप? हाँ यार, एकदम मेरे से नहीं हो पा रहा है। लेकिन ट्रेलर में कमाल डरी है। हाँ, वही तो मैंने देखा कि कमाल डरी है। तो तैं एला का रस्सी में बांधना भर बचे, अइसे लगत हे। नहीं, नहीं बांधे हो एला। कहाँ बांधूं? अतना खूबसूरत चेहरा तो लगथे बांधूं ओला। हाँ, कैसे बात कर रहे हो सर? सर, बताओ बाद में। ते चुप रह, ते डिस्क्लोज कर। पर मुझे एक बात बताओ, क्या आप खारून पार देखने आएंगे कि वही ड्यूरेशन देख के डर के नहीं जाओगे? ड्यूरेशन पहले पूछ लिया हूँ मैं। हाँ, तो आप जाओगे कि नहीं जाओगे खारून पार देखने? भाइयों बहनों, 2 घंटा, 2 घंटा 8 मिनट की पिक्चर है। दोस्त क्रांति है, क्यों नहीं जाऊंगा देखने के लिए? और इसमें इंटरवल भी है। और ये नए तरह का सिनेमा है। हाँ, एकदम नया। मूवी में होता है। एकदम गजब टाइप के सिनेमा। हाँ। अरे, 3 घंटे से ऊपर का मूवी बनाता कौन है आज की तारीख में? खैर, मैं, सबका अपना अपना फ्रीडम है। देखो भाई क्रांति, तो अतका साल आंकड़ा भी इसके पास गलत है। 3 घंटा 23 3.5 घंटे, इंटरवल मिला के, सुसु मुत्तू पॉटी करके 4 घंटे का पिक्चर। बुक माई शो में देखे हो भाई, 4 घंटा ड्यूरेशन दिखाते हो। मैं तेरे को आंकड़ा बता रहा हूँ। ठीक है, अच्छा खैर, अभी आने कोनो के बैनर म हन यार, ओकर चर्चा मत तो करते हैं। दंतेला जावा, बलवा मचाही, बलवा। पिक्चर के बात चलत है ना, सिनेमा, लिखाई, पढ़ाई, सिनेमेटोग्राफी, गाफर, हाँ। टेक्नीशियन, डांस, कलाकारी, दंतेला जावा। बहुत ज्यादा दंतेला। ए बाबू, टिकट देख। जाए मने जावा, नहीं तो फिर देख। टिकट देख, टिकट देख, आज की टिकट देख। एकरो करा, दू ठन करा। एकरे बगल में बैठ के, जे मेर मोला अलग लगी कुछ ना, एला ओतके टाइम में वो सुनाहूं तुरंत सामने के सामने। अबे तू मेरी गोदी में बैठ जाना मेरी जान, और मेरे गाल को पकड़ रहे ना, दो दो झापड़ हर बार मारना जब तेरे को गलत लगा, और तेरी रूह अगर टच हो गई तो स्कॉर्पियो की चाबी मेरा। जा भाई, अभी ले जा यार, उसके टच करने क्या जरूरत है? मेरे को स्कॉर्पियो अच्छी लगती है। ये असंतुष्ट काबर थे? देखा नहीं यार, ये पिक्चर में उसने है का? खारून पार में? संतुष्ट मतलब सैटिस्फाइड। असंतुष्ट। ओ, असंतुष्ट। Not satisfied. Unsatisfied. नहीं, पिक्चर बहुत दिक्कत क्या है और पूरे पब्लिक के साथ दिक्कत क्या है? एमन एजुकेशन तो ले ले हैं, काबर पता है? अच्छा जॉब मिली और पैसा। सुनो, सुनो, सुनो। अब ये विशाल एक पारा है। संतुष्ट और असंतुष्ट के बाद हाँ, दिख रहे थे। अच्छा, मैं अभी एक चीज पूछता हूँ। पारा। मैं स्वार्थी होता है ना, थर्मामीटर। वो जो बुखार में चेक करते हैं। अगर मैं सीधा साफ बात करता हूँ, मैं स्वार्थी आदमी हूँ। ए भाई, इंटरव्यू चलत हे, कहाँ चलत हे, ओला बताओ पहले। अगर मैं बोलूँ मैं स्वार्थी हूँ, तो इमन का बोलही पता? हाँ, ये तो अपने मन के सोचते। नहीं, स्वार्थी के मतलब है डिक्शनरी में, लिटरेचर में स्वयं के अर्थ बताना। बीइंग अ कलाकार, मोला बताए बर लागी भैया। आप मन बोलत हा थिएटर में बिकही टिकट, पिक्चर हिट होही तब तक कलाकार। ओखर मैं मोहताजेच नहीं हूँ, मैं वही तो कहत हूँ। एंटरटेनमेंट मोर ब्लड में दौड़थे, 24 घंटा दिन रात दौड़थे, और मैं स्वार्थी हूँ, पर अच्छा समाज की व्यवस्था बर बढ़िया एंटरटेन। ओशो वाला स्वार्थी है, अपने लिए सोचो। हो गया यार, ओशो देख, अच्छा सोचो। नहीं, लेकिन ओशो दिन दादा है, वो तर्क और वितर्क। नहीं, हो गया ना, चुप रह। ए, देख, सेंसिबल बात करी ना, तो खारून पार में ना, ए, चुप रह, चुप रह, चुप रह। आगे आवे। खारून पार में बहुत अच्छा काम डोकरा करे। ये जो एनर्जी अबे तो तारीफ कर, चुप हो जा बे। अबे चुप, तारीफ करे। ये जो एनर्जी है, ओला शांत रखना पूरी पिक्चर भर में। ये देख, ये देख। ये दादा। अरे यार, पप्पी। माँ कसम, ये पप्पी करथे। अउ दाढ़ी बना के आएगा पप्पी करबे। मोर दादा हे, मोर दादा हे भैया। तो ना, सही में, ते एकर एनर्जी ल बचपन में जानत हस। हाँ। ये एनर्जी ला कंट्रोल करके रखना और कैरेक्टर में बांध के रखना, पारा एकदम लाउड नहीं। पारा हाथ छटक जाथे ना, हाँ। वही हाल हे। हाँ, वही हाल हे, लेकिन ओला कंट्रोल करके रखे पूरे पिक्चर में, वो कैरेक्टर ला ऐसे एकदम बांध के, एकदम 19-20 नहीं बोल दिस। माने एवरग्रीन विशाल के एक्टिंग दिखी पिक्चर में। एक्टिंग वही तो बोलत हों यार तोला, वही तो बोलत हों। साथ क्या है इस एक्टिंग दिखी कहते, बाकी मन का फिर एला काट दे। अबे मैं तो दोस्त, अबे मूर्ख कहाँ रे? बाकी जनता से प्यार करथे तोला। तोला जनता से मतलब है कि नाम ला बनाना चाहिए तोला। तोला जनता से मतलब है कि मोर से मतलब है? भाई, मोला तोर से मतलब है। जनता से मतलब रखबे, हम वही मन माई बाप है। वही गलत बात है। जनता तो जनार्दन है। जनता तो जनार्दन है, उनकर से मतलब नहीं रखूं, उनकर से दिल है मोर। तो तैं बचपन से और तैं मोर माध्यम हस जनता तक पहुंचाए। मैं जानत हों तो बचपन से एक्टर हस। You are our Michael Jackson, हमारे पूरे होल स्कूल का। वाह। जब मैं एक्ट करता हूँ, शाहिद भैया ला दे देते हैं। जब मैं डांस करता हूँ, तो माइकल जैक्सन ला चल देते हैं। मोला क्रेडिट कब मिली भैया? देखा, नहीं, अब छत्तीसगढ़ी सिनेमा का हमारा एवरग्रीन विशाल। अब ठीक है, मेरा भाई। यही चीज तो चाहता हूँ, सीधा सीधा। ये ऐसे करता था क्या सिनेमा के शूटिंग के दौरान भी? अरे। मैं बातें नहीं करूँ कोनो दिन। हाँ? ओए होए होए होए। अरे लबरा। अरे। ओए होए होए। मोर बात ला पतियान भाई। चल, ए नोनी कहा थे। मोर बात का पतियान, same to same. Did I say a single utter word being in a set? Did I say single utter word? Kharun पार में बात नहीं हुई हमारी। Did I interact with any single person? I was quiet enough. Shooting has been started. I'll done my job. I'll get back to home. चलो, दर्शकों को ये पता लग गया कि छत्तीसगढ़ी सिनेमा में काम करते हैं, उसको अंग्रेजी आता है। सफल हो गए। नहीं, वो समझते नहीं, तैं सफल हो गए भाई। Speak in front of the camera ना। तो हमन तो नहीं समझा ना भाई। Quiet enough. ओ बाबा, हमन तो नहीं समझा ना, छत्तीसगढ़ में गोठियाना यार। हाँ। हमन लोग नहीं आए। मैं दंतेला में भी चुप था। ठीक है। हाँ, चुप थे आप। देख, बोल बोल के चुप करा रही नोनी ला। हिंदी बोलती हैं आप? हाँ, हिंदी बोलती हूँ। चलिए, बढ़िया से बताइए कि सिनेमा में आपका प्यारी चीज बड़ी। क्या कैरेक्टर है और किस तरह से आप काम कर रही हैं? किस तरीके से काम कर रही हूँ, मतलब? डरी डरी दिख रही हैं। अच्छा, अच्छा, कैरेक्टर, कैरेक्टर। नो, कोई सवाल ही नहीं, मान लो, अपने मन से जो बोलना बोलो। हाँ। वो कैमरा इधर होने। नहीं, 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 मैं ठीक है, आप अपना क्वेश्चन वापस रिपीट कीजिए, मैं बोल दूंगी। नहीं, आप सिनेमा में डरी हुई नजर आ रही हैं, सही मायने में क्या आप मुस्कुराई हैं सिनेमा के दौरान एक बार भी? हाँ, शायद से बिगिनिंग, स्टार्टिंग में होगा, पर उसके बाद जैसे कहानी आगे चलती है, सिचुएशन, जैसे सीन्स लिखे गए हैं, उसमें आधे से ज़्यादा बार तो मुस्कुराने का मौका नहीं मिला है मुझे। कैरेक्टर प्रोफेसर का मैं रोल कर रही हूँ। ये भी प्रोफेसर ही है इस मूवी में। तो अच्छी खासी एजुकेटेड लड़की हूँ, है ना, शादीशुदा हूँ और सही तरीके से ज़िंदगी जीने का ख्याल रखती हूँ, है ना। सही करना है, गलत का साथ नहीं देना, और अगर कहीं कुछ गलत होता है तो बचाने की कोशिश करती हूँ, पर फिर भी वही थोड़ा सा पति से डरती है। हाँ, डरना, ये वो, तो वही पति का रिस्पेक्ट बहुत है, तो ज़्यादा अपने आप के लिए स्टैंड नहीं ले पाना, वैसे। और खूंखार पति? नहीं, मैं बिल्कुल तुम क्या हो, क्रिमिनल हो सिनेमा में? पूछ के देख ले एक बार भी, ओकर ऊपर हाथ नहीं उठाए, चिल्लाए नहीं पिक्चर में। हाँ, कहाँ से खूंखार? तो दहशत तो दिखत हे यार ट्रेलर में। अब वो डर्रा दिन में का करो यार? तो स्वभावतः आप डरपोकनी है। हाँ। हाँ। है ना? वो नहीं है सिचुएशन। मैं तो हाथ तक नहीं उठाया ओकर ऊपर, वो कुछ नहीं बोले बोला। एक बार भी चिल्ला, ते अभी बोलेस ना, चल डर के दिखा, जितना जोर से बोलेस ना, उतना जोर से भी नहीं बोले। डरो, ऐसे बोले मैं। हाँ, डरो भाई, अतना जोर से भी पिक्चर में नहीं बोले मैं। बोला। काबर तैं बोलबे भैया, तोला सीधा बोरा म भर के मुंह बांधे ल दे दिस त। मैं बोला, भाई, सबसे पहली बात तो ये है कि आप मन जो ट्रेलर में देखे हो ना कि बोरा बांधत हे, एला नहीं बांधत हो, कोई और ला बांधत हो। वो आप एला थोड़े बांधत हो। वो सब 12 तारीख को पता चले, कोन ला बांधत हो। मोर तीरन सच में प्यार करथे, मोला कभी नुकसान नहीं पहुंचा सके। इवन अगर ऐसे सीन लिखा जाए ना, तो क्रांति दीक्षित पिक्चर छोड़ दी, पर मोला नुकसान नहीं पहुंचा। सिंपल। तुहर मया बने रहे, तो चुमत रहे, देखे हम पहली तक। अरे, हर जगह चुमते हैं। अब तक ना, हमन 5 तारीख से लगातार इंटरव्यू करत हन, लगातार हमन वो प्रमोशन करत हन। हर दिन ऐसे एक दिन नहीं बीते, चुमे नहीं है यहाँ। चलो भाई, तो इशारा आ गया, ऐसे ऐसे वाला समझ गए थे ना, मतलब का होथे? चल भाई। ऐसे ऐसे कोनो करथे हाँ, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। बचपन के मोर दोस्त, अच्छा गुड बात होइस, अच्छा लगिस। दंतेला ला जावा, देखा, अभी भी लगे हे, अउ अपन मया दुलार दे। दंतेला देखे जावा यार, महूँ जाने वाला हूँ भाई, बहुत जरूरी है सिनेमा देखना। मैं बता दूँ, आदमी बोला। मैं बता दूँ, ते भी चुप, ते भी चुप। मैं बता दूँ भैया, खारून पार 12 सितंबर के लगत हे। हाँ। अब की बार खारून पार, ये देखना जरूरी है। और एक नया सिनेमा पहली बार 12 के पहले विशाल के ध्यान रखो यार, हमारे लोकल हीरो। 12 सितंबर के खारून पार आथे, जम्मो छत्तीसगढ़ ला जाना है 12 तारीख के। 12 तारीख के जाना है। अप्लाई कर। हाँ, खारून पार आ रही है 12 सितंबर को, प्लीज जाइए और देखिए, जितना हो सके मया दुलार देवाओ। का सुंदर बोले। अब की बार थोड़ा। खारून पार। अब की बार। अब की बार खारून पार। अब की बार। जय जोहार। वाह। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जतका जानथस पूरा बोल दे। भारत माता की जय। जतका जानथस। भारत माता की जय। तो पहुंचा भाई 12 तारीख के। अरे, आगू में हाथ दे यार। ये अपने से आ गए भाई अंदर। पूरा फोकस आउट हो गया होही। मैं क्लोजिंग रिमार्क देता हूँ। होते हो यार, सो 12 तारीख के ये बहुत खूबसूरत हीरोइन है, है ना? और ये बहुत खूबसूरत हीरो है, और ये गुंडा बरोबर हमर संगी है। दिखे में गुंडा, असली में बहुत नेकदिल इंसान है। सिनेमा देखे बर जावा। मोरो कोशिश होही कि 12 तारीख के जब ये मन अगर बलाही मोला फोन करके, let me clear, महू ला नहीं हाँ, let me clear, वो भी अगर बलाही मोला ये मन, तो मैं जरूर जाहूँ देखे बर। भाई, एक बात नहीं तो चुप रहने यार, वो क्लोजिंग बात मोरे ना। बलाए काबर जरूरत है? तो तैं डायरेक्टर लागी, मोर दोस्त है बचपन। तैं प्रोड्यूसर हस। कॉलर पकड़ के हक ले आ सकत हस। तैं डायरेक्टर प्रोड्यूसर हस का पिक्चर के? पैसा भी तो लगे, मैं नाम नहीं लेवत हूँ तो कैसे? तोर पैसा लगे? एक खुलासा नया हो रहा है दोस्तों, ये ब्रेकिंग न्यूज है। सिनेमा का नाम बात दो तीन बार बोल रहे यार, ये वाला मन मोला कही कि तैं ओकर चर्चा करत हस करके। मैं खारून पार में परसेंट बेसिस पे हूँ, जिन पैसा मैं ले हूँ, ओखर अलावा जो हिट होही तो ओखर से अलग से पैसा है, और जिन दिन हिट हो गया तो एक ठन नवा थार है। कैरेक्टर यार, कभू सच में दिव्यांश बाहर निकले कर यार, कभू जिंदगी असली विशाल बन के रहे कर एको घड़ी। असली विशाल बनहूँ तो अंते तंते हो जाही, पृथ्वी के एक्सिस उल्टा घूमे लग जाही। क्यों ना गलत बोल रहा हूँ? दोस्त है ना मेरे बचपन का। दो क्लोजिंग रिमार्क। हाँ। शाम तक इसने बैठे रहे। ले, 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 ले। टेंशन मत दिया करो यार। तोला नहीं कहता नहीं। हाँ। है ना? पे हूँ हो। नहीं बोलना है कुछ भी। ओके। बहुत सही कैरेक्टर मिले हे सिनेमा में, समझे? आधा समझे में नहीं आया, क्या क्या सही है। यही ना उठी ना उठी। चलो, 75% मुस्कुरा के दिखाओ कैमरे में। 75। अरे यार। ये हो गया, हो गया, बस यही तो था, ये। नहीं, 30 हुआ है अभी। हाँ, अब। मेरे को क्यों बुली कर रहे हो यार? बहुत मासूम हीरोइन है। राया ना है तोर ना? हाँ। सुरता रही। ता राया ल देखना है अगर, एल्सा ल देखना है, एवरग्रीन विशाल ल देखना है, और उस सब के कहानी कैसे क्रांति दीक्षित से जुड़े हुए तेला देखना है, तो 12 तारीख के पहुंचा सिनेमा घर में। टाकीज मन के लिस्ट इनसाइड मी ओरिजिनल के पेज में, वो एनवी एंटरटेनमेंट के पेज में आई जाही, है ना? बिल्कुल, बिल्कुल। तो ओला देखत रहा और सीजी बॉक्स भी देखत रहा, अपडेट हमन लगातार देत रहिबो। और बहुत बढ़िया बातचीत होए हे। ये वीडियो में यहाँ तक बने रहे बर तुम्हारा धन्यवाद। सब्सक्राइब कर लेवा यार, 1 लाख पार होए, अतका बदमाश दोस्त है, बधाई तक नहीं दे, देखो। और बैठ के बड़े बड़े बात करत हे। भाई बधाई, 1 लाख के बधाई। एकर पहले ते मोला बोल। और जितना सब्सक्राइबर है, मैं मोर भाई के हूँ, ना प्रणाम करता हूँ। बहुत कम समय में बहुत उम्दा तरीके से काम शुरू करे है। मीडिया में है, और लोग बाग मन एकर बारे में नहीं जाने, अपन खासियत ला नहीं बतावे। बहुत अच्छा गाना लिखथे, हालांकि आज तक वो गाना मोला हीरो नहीं ले, फोन बस करथे कि मोर गाना ल करबे, जैसे मैं अपन बजट बताता हूँ, बहुत महंगा है यार, बहुत महंगा है भाई। बहुत अच्छा लिखथे, बहुत अच्छा गाथे तक हो। पहली गाना जेन लिखे रहिसे अपन छत्तीसगढ़ी, तो सबसे कॉल पहली मोला करे रहिसे, है ना? बहुत टैलेंटेड आदमी है भैया। एकर सब्सक्राइबर मन बाढ़त जाए, एकर सब्सक्राइबर मन एकर लक्ष्य ला, एकर सोच, एकर विचारधारा ला जरूर जुड़ी। सीजी बॉक्स बोलने का नवा आदमी है, और जतका मोर सब्सक्राइबर मन है, सब सब्सक्राइब करा भाई के channel. CG box. CG box. बोलो, सीजी बॉक्स को सब्सक्राइब करो। सीजी बॉक्स ला सब्सक्राइब कराओ। ये तो लगातार लगाए लायक है। डुप्लीकेट बना बना के बार बार बोला है। सीजी करा, सीजी करा। चला भाई, हमन अतका अच्छा मित्र हन ना कि कतको बार ऐसे ऐसे आए, हमर ऐसे ऐसे चलत रही खारून नदी में डोंगा, है ना? तो खारून पार देखे बर पहुंचा, 12 तारीख के महू आत हूँ, सब झन आथे, बहुत मजा आही देख करके। और पहली बार छत्तीसगढ़ में जो इनसाइड मी ओरिजिनल के जो टीम है, जेकर कामकाज बहुत अलग तरीका के है, एला देख करके उम्मीद जागथे कि नहीं यार, छत्तीसगढ़ में अच्छा सिनेमा अउ आने वाला है, अच्छा काम होने वाला है। का यंग खून, नया तरीका, बस तुम दर्शक मन के देखे के नजरिया थोड़ा बदले पड़ही, बाकी मजा आए के गारंटी है। जोहार। जोहार, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़।